जलावा लैनी भर के गगरी में सुन सबसे आगे जानिब भोला बाबा के नगरी में हरे नारा लगाइब कावर उठाइब खेल हो जाई गाड़ी हो हरे नारा लगाइब कावर उठाइब खेल हो जाई गाड़ी हो बाकी हमरे जिला के कबरिया जलावा धारिया गाड़ी हो बाकी सीतामढ़ी के कबरिया जलावा धारिया गाड़ी हो हमारा जिला के बम बाटे सबसे सुपर हीरो पहले बाकी बाबा अजित के ऊपर अरे अमर इस्लाम हारल बनाही केहू से नहारी हो अरे अमर इस्लाम हारल बनाही केहू से नहारी हो बाकी हमारे जिला के कबरिया जलावा धारिया गाड़ी हो बाकी सीतामढ़ी के कबरिया जलावा धारिया गाड़ी हो अरे एक बिहारी सो भारी भोले बाबा के पुजारी हो बाकी हमारे जिला के कबरिया जलावा धारिया गाड़ी हो बाकी सीतामढ़ी के कबरिया जलावा धारिया गाड़ी हो। महाकाल रिकॉर्डिंग स्टूडियो नरगा बाजार सीतामढ़ी।